कल मेरी ललित शर्मा हुंदे कन्नै गल्ल होई ते उ'नें बी दस्सेआ जे ओह् इंटरनेशनल डोगरा सोसाइटी कन्नै मिलियै डोगरी भाशा ते संस्कृति गितै बड़ा शैल कम्म करा करदे न। असें सारें लेई एह् बड़ी खुशी दी गल्ल ऐ जे सारी दुनिया च जिन्ने डोगरे रौंह्दे न, ओह् किट्ठे होइयै अगर इस संस्था कन्नै मिली जान ते साढ़ी भाशा दा, साढ़ी मातृभाशा दा बड़ा नांऽ होग ते डोगरें दा नांऽ बी होग। ते जित्थै बी कुतै कोई डोगरा, बड़े लोक जंदे न अजकल बाह्र, जान, ओह् इं'दे कन्नै मिलन ते उ'नेंगी बी सेही होऐ जे अस अपने घर गै आए आं। जेह्ड़े लोक बड़े उत्साहित न ते उं'दियां गल्लां सुनियै मिगी बड़ी खुशी बी होंदी ऐ। पर में सोचनी आं कि तुस अगर एह् सोचदे ओ, जेह्ड़े बी लोक सोचदे न डोगरी गी बचाना ऐ जां डोगरी होनी चाहिदी, तां ओह् आपूं की निं डोगरी बोलदे? आपूं डोगरी बोलो, बच्चें गी डोगरी सखालो, तां गै डोगरी अग्गें आई सकदी ऐ और तां गै डोगरी दा किश बनी सकदा ऐ। तुसें गी डोगरी दे कोल आह्नने आस्तै में डोगरी च तुसें गी कथा सनानी आं। बिंद कलेआ जां समाधि जोगियै ने खोह्ली ऐ। दिन निकलेआ जां समाधि जोगियै ने खोह्ली ऐ। संञ घिरदी आई जां लंघी गेई कोई डोली ऐ। कोल कोई कुक्कियै जां करनेआना हस्सेआ जां बोलदा लंघी गेआ कोई डोगरें दी बोल्ली ऐ। बोलदा लंघी गेआ कोई डोगरें दी बोल्ली ऐ।